जय सच्चिदानंद आयो लाल सभई झूलेलाल। हेलो दोस्तों, मां आहियां सुनीता कोतवानी ऐं स्वागत आहे तव्हां सभिनि जो तव्हांजे पंहिंजे सिंधी चैनल कतवानीस किचन सिंधीअ में। त अॼु असां ठाहींदासीं ॾाढी टेस्टी ऐं डिलीशियस सी रेसिपी। मगर रेसिपी स्टार्ट करण खां पहले जे अगरि तव्हां अञा ताईं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कोन कयो अथव त प्लीज़ मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कजो, वीडियो खे लाइक कजो ऐं पंहिंजे फ्रेंड्स एंड फैमिली सां गॾु शेयर कजो। त अचो त रेसिपी स्टार्ट कयूं। त अॼु असां हिते ठाहींदासीं सिंधी बाट, जेको ॾाढो टेस्टी त हूंदो ई आहे, गॾोगॾु ॾाढो पौष्टिक बि हूंदो आहे। त घर में जेकर नंढा नंढा ॿार आहिनि त उनखे बि तव्हां जेको आहे न इहो बाट ठाहे खाराए था सघो, तमामु हेल्दी हूंदो आहे। त अचो त बाट जी रेसिपी स्टार्ट था कयूं। त सभिनि खां पहले मां हिते कुकर में जेको आहे न अधु कोप घी खयो आहे ऐं हिन अधु कोप घीअ मां जेको आहे न 2 चमचा घी मां अलॻि करे वठंदमि, उहो जेको आहे न मां पोइ विझंदमि। त हिते 2 चमचा घी मां कढी खयो आहे ऐं हाणे हिन में मां विधुमि 1 कोप भत, जेके असां भत चवंदा आहियूं ऐं हिंदी में दलिया चइबो आहे। त इहो दलिया मां हिन में विधुमि 1 कोप। हे जेको भत आहे 3 प्रकार जो हूंदो आहे, हिकिड़ो थोरो सन्नो, हिकिड़ो थोरो चङो थुल्हो ऐं हिकिड़ो मीडियम वारो। त मां हिते जेको आहे न मीडियम साइज़ जा जेके दाणा हूंदा आहिनि न उहो भत खयो आहे ऐं हिनखे जेको आहे न तव्हांखे सफ़ा सिम ते सुठे सां भुञिणो अथव। सिम ते भुञण सां तमामु सुठो सवादु ईंदो आहे ऐं ख़ुशबू बि ॾाढी सुठी ईंदी आहे। तव्हां फुल ते बि थोरी देरि विच में करे था सघो, पर पूरो जेको आहे न फुल ते न भुञिजो, थोरो सिम ते थोरो फुल ते करे सुठे सां हिन भत खे तव्हां भुने करे तयारु करे वठो। ऐं हाणे हिन में मां विझंदमि थोरो ड्राई फ्रूट। त ड्राई फ्रूट तव्हां पंहिंजे चॉइस सां विझी था सघो, चाहो त विझो, चाहो त न विझो, तव्हांजे मथां आहे। त हिते मां विधा 6 काजू, जेके मां नंढे नंढे टुकड़नि में कटे करे रेडी रखियो। ऐं हाणे 6 पिस्ता मां विधा आहिनि, जेके मां नंढे नंढे टुकड़नि में कटे खयो आहे ऐं 6 बादामियूं। ड्राई फ्रूट तव्हां पंहिंजे हिसाब सां घटि या वधि विझी था सघो ऐं हिनखे 1-2 मिंट सिम ते सुठे सां भुनी वठोसि। फुल ते न कजो, न त ड्राई फ्रूट जेको आहे न तमामु जल्दी सड़ी वेंदो आहे। त सफ़ा सिम ते जेको आहे न तव्हांखे हिनखे ज़्यादा न 1 खां 2 मिंट थोरो सो भुञिणो आहे। ऐं हाणे मां हिन में विझंदमि नंढा फ़ोटा। त मां हिते 2 नंढा फ़ोटा थी विझां, थोरा सा हथ सां छिले करे। ऐं उन खां पोइ असां हिन में विझंदासीं पाणी। त मां हिते जेको आहे न 3 कोप पाणी थी विझां। जे अगरि तव्हां सन्नो भत खणो नंढे दाणनि वारो त पाणी 2.5 कोप खणिजो, न त उहो जेको आहे न तमामु नरम थी वेंदो आहे। ऐं जे अगरि तव्हां मोटे दाणे वारा खणंदव त उन में जेको आहे न तव्हां 3.5 कोप पाणी विझो। त हाणे हिन में कुकर जो ढक लॻाए 3 सीटियूं हिनखे तव्हां ॾियारो ऐं 3 सीटियुनि खां पोइ ॾिसो जेको बाट आहे हिन प्रकार सां तयारु थी वियो। ऐं हाणे हिन में तव्हां चाहो त खंडु विझो, चाहो त ॻुड़ु विझो। त मां हिते 1 कोप ॻुड़ जो पाउडर करे रखियो आहे, थोरो दरदरो ॻुड़ु, उहो थी विझां। ॻुड़ु या खंडु तव्हां जेको बि हिन में विझो था पंहिंजे हिसाब सां थोरो घणो 2-3 चमचा घटि या वधि करे था सघो। कंहिंखे थोरो सो ज़्यादा मिठो पसंदि ईंदो आहे, कंहिंखे थोरो सो घटि या मीडियम। मूंखे जेको आहे थोरो सो मीडियम मिठो ई पसंदि ईंदो आहे, त मां हिते 1 कोप विधुमि। जे अगरि तव्हांखे थोरो सो ज़्यादा मिठास खपे त तव्हां हिन में 1.25 कोप या 1.5 कोप बि विझी था सघो या फिर थोरो घटि बि करे था सघो। त हाणे हिनखे जेको आहे न फुल फ्लेम ते 2 खां 3 मिंट सुठे सां सिझाए वठो, ताकी जेको आहे न ॻुड़ु पिघली वञे ऐं बाट जेको आहे न ॻुड़ खे सुठे सां ऑब्ज़र्व करे वठे। सेम कंडीशन खंड में बि थींदी। जे अगरि तव्हां खंडु था विझो त खंडु बि जेको आहे रिझी करे थोरो सो पाणी छॾंदी आहे, त हुनखे जेको आहे न थोरी देरि तव्हांखे सिझाए करे सुकाइणो पवंदो। त हाणे जेको ॻुड़ु आहे सुठे सां पिघली करे सुकी वियो आहे ऐं हिन में हाणे मां विझंदमि 2 चमचा घी मथां। इहो घी विझण सां जेको आहे न बाट में सुठी शाइनिंग ईंदी आहे ऐं सुठा जेके न छुड़िया छुड़िया दाणा तयारु थींदा आहिनि ऐं ॾाढा ई टेस्टी लॻंदा आहिनि। वैसे घी ऑप्शनल आहे, तव्हां चाहो त मथां विझो, चाहो त न विझो। तव्हां चाहो त हिन में जेका ॾूंघी ईंदी आहे न सुको नारियल, उन जी बि सनी सनी कुतुर करे विझी था सघो, उन सां बि सुठो सवादु ईंदो आहे। पर मां ॾूंघी न विझी करे हिन में ॿिया ड्राई फ्रूट विझंदी आहियां। त हिन प्रकार सां तयारु आहे असांजो सिंधी बाट, जंहिंखे लापसी बि चइबो आहे। तमामु टेस्टी हूंदो आहे ऐं तमामु ई पौष्टिक। त बसि हिन प्रकार सां तव्हां सर्व कयो ऐं उन खां पोइ जेको आहे उन जे मथां मां थोरा सा ड्राई फ्रूट थी विझां जस्ट गार्निशिंग लाइ।
थोड़ा सा पिस्ता ऐं बादामियूं। त फ्रेंड्स कीअं लॻियो तव्हांखे मुंहिंजी अॼु जी रेसिपी ॿुधाइजो। ऐं जे अगरि तव्हां मुंहिंजे चैनल पे पहिरियों दफ़ो आया आहियो त प्लीज़ मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कजो, वीडियो खे लाइक कजो। त जल्दी मिलूं था हिकु नई रेसिपी सां। तेसिताईं जय सच्चिदानंद, जय झूलेलाल।